हर ब'रे आंगर इस बारी बी पिछले दिनें डोगरी मानता ध्याड़े पर 22-23 दिसंबर 2017 गी अभिनव थिएटर जम्मू च जम्मू कश्मीर कला संस्कृति ते भाशा अकैडमी पासेआ 2 रोजा अखिल भारती डोगरी लेखक कांफ्रेंस दा आयोजन कीता गेआ। इस बारी दा विशे हा वर्तमान डोगरी साहित्य ते अगड़ी बत्त। डोगरी नाटक, कविता, उपन्यास ते क्हानी पर बक्ख-बक्ख विद्वानें पासेआ खोजी पत्र पढ़े गे ते अगड़ी बत्त उप्पर लोऽ पाई गेई। इस दे अलावा क्हानी ते कविता गोश्ठी दा बी आयोजन कीता गेआ। 2 दिनें दे कार्यक्रम दे खीर च रंगारंग प्रोग्राम तारें धूड़ां पेइयां पेश कीता गेआ। इस प्रोग्राम दे आयोजन लेई अकैडमी पासेआ खासी मेह्नत कीती गेदी साफ लभदी ही, पर वर्तमान च मुद्दा एह् होना लोड़चदा जे डोगरी भाशा गी आम लोकें तगर कि'यां पजाया जा ते उसी लोकें च कि'यां लोकप्रिय बनाया जा, तां कि इत्थै दूइयें भाशें दा असर घट्ट होऐ।